तो संगवारी हो, ए टब बाल्टी मन ला देखत हन तो मोला याद आत हे कि मैं ह आज नहाए नहीं हूँ। तुझे देखा तो ये जाना सनम। तुझे देखा तो ये जाना सनम। मैंने नहाया नहीं है आज मेरी जान। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबको जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। अभी मजा आएगा ना भिड़ू। आ मेरी जान। चलिए शुरू करते हैं। तो संगवारी हो, मोर साइकिल ह आप मन ल दिखत होही, मतलब मोर धन्नो ह। तो संगवारी हो, आज मैं ह जाथों बाजार, काबर कि आज हरे संडे। जाथों मैं ह मोर धन्नो में। त धन्नो ह झोला पकड़ के हो गे हे तैयार, अउ महू ह हो गे हूँ तैयार, लेकिन ओकर पीछू वाले चक्का ह में हवा कम हे। चलो फटाफट से पहली हवा डाल लेथन संगवारी हो। हवा, हवा, ए हवा, खुशबू लुटा दे, कहाँ मिली, हाँ मिली। तो संगवारी हो, एदे मोर धन्नो ह मस्त टिप टॉप लिपस्टिक पाउडर लगा के हो गे हे तैयार। क्रीम पाउडरा घसने की लेने, वो क्रीम पाउडरा घसने की लेने। तो संगवारी हो, महू ह एकदम मस्त तैयार हो गे हूँ। तो चलो फटाफट से निकलथन मार्केट बर। तो संगवारी हो, लो चली मैं अपनी साइकिल को बाजार लेके, लो चली मैं। लो चली मैं, अपने देवर की बारात लेके, लो चली मैं। वो लेके पहला पहला प्यार मेरी आंखों में शुमार, जादू नगरी से आया है कोई जादूगर। लेके पहला पहला प्यार, भर के आंखों में खुमार, जादू नगरी से आया। तो संगवारी हो, मैं ह मार्केट पहुंच गे हूँ। और मार्केट में आज भी बहुत ज्यादा तो नहीं, लेकिन भीड़ हे। अच्छा। अउ एदे मोर धन्नो ल मैं पार्क कर दे रहे हूँ मस्त अकेला शांत वाले जगह में। तो बरोबर। और झोला मेरे हाथ में है। चलो अब चलते हैं सीधा मार्केट के अंदर। ये देती है करेला वाले मन, इहू करेला वाले। अच्छा। फिर ये बरबट्टी, क्या बोला तूने? सॉरी, बरबट्टी वाले। कैसे केला? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। तो संगवारी हो, एती थोड़े से भीड़ लगत हे। अच्छा। बाकी ए तरफ तो एकदम खाली है, ज्यादा भीड़ नहीं है। क्यों? मैं नहीं बताऊंगा। कैसे भाजी? 10। तो आहूँ थोड़ी देर में। ओके। बचा के रखबे मोर बर। नहीं। कैसे फुटू? 50 रुपये। पैरा फुटू है का? किस दादा, सब बढ़िया? Hi, how do do? धनिया चार नहीं दे, पिछले बार तो दे रहा है। वो बाद में देना पड़ेगा ना। देना तो अभी। अभी नहीं देना। देना। अभी बोनी। अरे मैं बोनी करा तो देना चार ठन और का। देना दादा, पिछले बार घर लेगे रहा हूँ का? ये है दादा, नहीं दादा। ये दे। अरे 50 ये चिल्लर होगा, देखो ना। है, वो दे, वो दे, वो दे। वो दे तो 20 है, वो दे 20, दो ठन 20 है। मालिक, वो देखो। ये दे तो, ये दे, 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 यहाँ देखो। अच्छा। इसको बोलते हैं दादा। दे भाजी दे। ले फिर आ गए। अरे तू जा रे। गजब बेइज्जती है। अले अच्छा ले पूरा। ओके। तो संगवारी हो, आज के मार्केट में ज़्यादा कुछ नहीं है, एकदम सूना सूना है, ज़्यादा तो कुछ नहीं है, भीड़ भड़ाका जैसे देखो एकदम खाली है। पिछले बाजार मस्त भीड़ रहिस काबर की राखी है, लेकिन ये बार पूरा खाली है, कैसे नहीं जानो। बात तो सही है। कैसे लाल भाजी? Oh my God. Oh my God. नहीं देस 50 में, 50 में। नहीं। अउ तोर ला? ओ फुट वाले। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। 50 में नहीं देस। नहीं। बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब। ये का है? का है दादा? चिकना भाजी है। चिकना भाजी? हाँ। ये क्या है? बोले तो। चिकना भाजी तो बोलते हैं, जंगल में रहता है, इसको ऐसे काटना है, ऐसे चला के इसको दाल में बनाना। दाल में? दाल में। खट्टा है कि मीठा है? खट्टा है। खट्टा नो है। गजब गजब भाजी रहथे। अच्छा। कैसे हो? चिन्हेस मोला? हाँ, हाँ। Myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass. मेरा मजाक। अब वो दिखा ना। 20 के तीन टा। अरे मैया, धोखा देख लियो। 20 के तीन ठन। संगवारी हो, पानी गिरे हे ना अभी रात कन, तो देखो यहाँ खाल बाजार के, सब बाजार हे, वो बीच में पूरा रास्ता हे, तरिया बने हे। तो संगवारी हो, मोर मार्केट हो गे हे लगभग पूरा, ये दे झोला पूरा तो नहीं, लेकिन आधा भर गे हे। अच्छा। अउ अभी चलो हमन चलथन वापिस घर। अउ एदे संगवारी देखो, जइसने बाजार ले निकले के कोशिश करे होगे, पानी ह चालू होगे। क्या बात कर रहे रे बाबा? मोला भिगा, अतका देर ले नहीं गिर सकत हे, अभी गिरत हस। चलो अब जाथन, का करथन, थोड़े थोड़े भीगबो, ज्यादा नहीं, थोड़े थोड़े गिरथे, जल्दी जाबो, जल्दी घर पहुंच जाबो। चलते फिरते सड़कों पे मचाते रहो, पब्लिक पब्लिक देती सांस तो संभाल के रहो, मामला गंभीर तो फिर नाचते रहो। तो संगवारी हो, ए टब बाल्टी मन ला देखत हन तो मोला याद आत हे कि मैं ह आज नहाए नहीं हूँ। क्या बात कर रहे रे बाबा? तुझे देखा तो ये जाना सनम। तुझे देखा तो ये जाना सनम। मैंने नहाया नहीं है आज मेरी जान। तो संगवारी हो, लगता है बादल को पता चल गया कि मैं आज नहीं नहाया हूँ, इसीलिए जोर जोर से गिर रहा है। अरे बाबा, पता चल गया, हेलीकॉप्टर को पता चल गया। अरे बाबा। तो संगवारी हो, बादल, मतलब पानी हा बढ़त जात हे एकदम जोर जोर से। अच्छा। अउ मैं हा भीगत हूँ, तभो ले चलो फटाफट जाए के कोशिश करथन घर। चल, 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 चल। संगवारी हो, मैं हा पूरा भीग गया हूँ। डेली मार्केट वाले जगह में आके रुके हूँ, एदे पूरा। अउ मैं हा यहाँ पूरा तरीका से भीग गया हूँ। एदे मोर साथ धन्नो ल देखो कहाँ पार्क कर दे हन साइड में मस्त। अउ ये सिचुएशन में एक ठो मस्त वाला गाना याद आथे, भीगी भीगी कपड़ों में मैं तेरा इंतजार करूं। भीगी भीगी सड़कों पे मैं तेरा इंतजार करूं। संगवारी हो, मोर बिना नहाए मार्केट आए के मेन कारण ये हरे कि because I am coming market, तो मेरा कपड़ा गंदा होइंग मार्केट, इसलिए I am बिना नहाए आइंग मार्केट। क्या बोला? क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। संगवारी हो, बारिश अतना होवत हे कि ओला देख के मैं ह पानी पानी हो गया पूरा। सैया ने देखा ऐसे, मैं पानी पानी हो गई। तो चलो अब फटाफट से चलथन पहली घर। चलो। ओकर बाद सबसे पहली मैं नहाहूँ। नहीं नहाए, नहीं नहाए कि गिरात हे ना, अब जाके नहा ले लपट। बात तो सही है। तो संगवारी हो, आखिरकार मैं घर पहुंच गया हूँ। और देखो, पूरा ऊपर से नीचे तक भीग गया हूँ। और देखो, अभी देखो, बोले रहे हों ना, छोड़ दिस। देखो, बारिश एकदम पूरा छोड़ दिस। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। मैं बोले रहे हों, मोरेच बर गिरत हे कि मैं नहीं नहाया हूँ ना, तो चलो सबसे पहले नहाए लगी, नहाए के बाद तोला देख लूँ। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? त संगवारी हो, मैं ह मस्त नहा धो के तैयार हो गए हूँ। और मैं ह सोचत रहे हूँ कि पानी ह, मैं नहीं नहाए हूँ, ओकरे सेती गिरत रहिस के, लेकिन नहीं संगवारी हो, अच्छा हे, अच्छा हे। मतलब पानी ह ना, मोर नहा नहीं नहा से कोई मतलब नहीं रहिस ओला, वो गिरतेच बेचारा पानी ह अपन कहे में। म्यूजिक, डांस, ऑर्केस्ट्रा, ए डीजे गाने बजा। सॉरी, बोले रहे ना उतना नहीं ओकर बर। ओके। तो चलो संगवारी हो, ये ब्लॉग ला मैं यहीं पर खत्म करता हूँ। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, ओके। बाय। टाटा। अच्छा तो हम चलते हैं। मैं जा रहा हूँ। अरे तू जा रे। गजब बेइज्जती है। यार मिला दे, यार मिला दे।